शांत रखाडो, जसे शांतता बाळगो। हाव। अब मग 15 मिनिटेर वेळ छ, बादे माई बाईज बोलेवाळ, जर रातभर दुसरो कोई कोनी बोलेवाळ। हा, हा। हाव। शांत बेसो फक्त। फक्त सेन थोडीशी शांतता रखाडो। हा। अबे लोगो, हमारे प्रकाश जी महाराज, भारताबाई, उजिक आपण दुसर ए तांडे माईर गावण्या भगवंतेर भजन किदे, चिंतन किदे। वा, वा, वा। संत क, नामाच कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी ते। वा, वा। आजेर अखंड हरिनाम सप्ताह ओर निमित्तेती शेवटेरो एक प्रकारे कालारो कार्यक्रम यो। यो, यो। 7 दनेती कीर्तन। हा। आज शेवट एक प्रकारे बंजारा भजनेरो कार्यक्रम। आयोजित करेर माई आयो, तो ये तांडेर नायक कारभारी, पोलीस पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायसाणे आसामी, नानक्या मोठे, मारी माता भेन। वा, वा। सेरे चरणी नतमस्तक वेतो ह्यो। आजेरे नानक्यासे प्रोग्रामेन सुरुवात छ। संत क, मज पामरासी काय थोरपण पहायची वान, पायबरी बोलायवळ चलायवळ सेवा भाया म निमतेर कारण छु। बोलता बोलता शब्देरा शब्दे वे जाय, मन माफ करेव आस अपेक्षा लेतो ह्यो। आजेरे नानक्यासे प्रोग्रामेन सुरुवात करेवाळो छु। मन 15-20 मिनिटेर वेळ छ तो म 10ज मिनिटेर माई बोलेवाळो छु, फक्त शांतता देना। हा। शब्दे सामू हा, ध्यान रखाडियो, आस अपेक्षा लेताणी मारे चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। महान योगी तपेश्वरी रामराव महाराज की जय। लोभीवंत महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नायक की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। गुणी माओ वे आली। ओ नाहक मारू सेवलिया रे माओ रे। चराचर माई वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ति। वा, वा। पारब्रह्म संत सेवालाल महाराज। शाबास। वो याडी जगदंबा ज्वालामुखीन प्रार्थना करताणी चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। वा, वा, वा। वडो विनंती किदे, तोन हाक मारू सगुणा मावेली। करताणी, वो याडी जगदंबाना प्रार्थना करताणी। हा। आजेरे कार्यक्रमेन सुरुवात छ। संत क, मज पामरासी काय थोरपण पहायची वान, पायबरी भगवान। हो। ओ सेवा भायान विनंती करू छु, सेवा भाया। हा। गोरमाटी समाजेर माई तू जन्मेन आवाळ र। हाव रे। ए गोरमाटी समाजेन अतरा थाट, अतरा सुख सोहळा देखेन कोनी मळेवाळ र। मळेवाळ र कोनी रे। एकी जागे गोरमाटी बी एक प्रकारे बेसेन एकमेव ठिकाण जर बणागो विय। हा बा। तो ई जागा छ। छ, छ, छ। ओ सेवालाल महाराजेन, रामराव बापून दिवळीर प्रार्थना करू छु। वा, वा। मारे चालू कार्यक्रमेन सुरुवात करू, सुरुवात। करे। हा। सेवा भाया एक साधु मेलो तो सावतो अवतार। सेवा भाया एक साधु मेलो तो। वर। हाव रे। ए प्रभु, हो। ए गोरमाटी समाजेर माई चमत्कार बतावलो तू छी। हा। आणि गोरमाटी समाजेर, हा, एक प्रकारेर भूल पडरी ती, एक प्रकारे जागार ठिकाणा बतावलो तू छी। हा, तू छी। तर भगवान। ताणी तोन प्रार्थना छ, वा, तोन विनंती करन चालू कार्यक्रमेन सुरुवात करू, सुरुवात। करे। करन सेवा भाया एक साधु मेलो तो, तव तो आता। अरे मोती वाळो एक साधु मेलो तो, तव तो आवता। हे राम राम, बतायो चमत्कार। हे राम राम, बतायो चमत्कार। आ, लोदीरे माई अनरपली मा, आसीड पीदी एक छोरी रे। भाई बोल। आ, लोदीरे माई अनरपली मा, आसीड पीदी एक छोरी रे। आ, एक वेळा बचा रे बापू माना, धारो धारा रोरी रे। पूरो शरीर फिरणू लागा सा, नळी बसा रे सा। आ, पूरो शरीर फिरणू लागा सा, नळी बसा रे सा। हे राम राम, बतायो चमत्कार। हे राम राम, बतायो चमत्कार। आ, लोदीरे माई अनरपली मा। वा वा। आसीड पीदी एक छोरी रे। शाबास। आ, एक वणा बचाला रे बापू मना। वा। धारो धारा रोरी रे। पूरो शरीर चिरणू लागाचा, नळी बसा रे सा। शाबास। ए राम राम। हा, हा। तमाप काय कोकडा पडगो काय? फोवाळणी तो टाइमे करू छु म। हाव। टाइमे फोवाळणी रच तारी। हा, रुपया कतरा ही जाय तो पण म तमार फोवाळणी टाइमे करू छु, व्यवस्था। हाव। अबे ताणे हनु झाड गलका मार रे ते, ते अचानक कोकडा कु पडगो? नेमका मोआ पडो छो। कोनी, आभाला आता कोकडा पडो। आभाल मोआ पडो छो। सरपंच साहेब रोज बाटी खायस ताणे गलगल झाड हनु फराका मार रे ते बगर वाळेर। हा। अचानक कोकडा दखारो, दोईर मुंडा पर फेरो क्या मेरा सामने? ये काय? कोकडा दखारो जरा। हा। ये झेंडू पडगो, पडगो था। गोळी गल्ली दे। गोळी गल्ली। अन धाबा हुबे जन लिदे कोनी काय ते? वत तो हुगो हमार। वत जर लेला नी। हा। आतेर भजन। आतेर भजन कोनी? हा। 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 लोदीर माई, अनारपल्लीर माई। हा बरे। जेन तेलंगणा क। क, क। अनारपल्ली तांडेर माई ऍसिड पिदी ती एक छोरी acid. Acid, acid. 250 ml bottle चेकच पिलदी। हा, गडगड पिलदी। एक बूंद जर डिले पडगो नी तो हाडकान भिडच, हाडकान। हाडकान भिडच। मांस पूरो बळच। बळच, बळच। 250 ml bottle पिलदी छोरी। हा, पिदी रा। दवाखानेर माई झल्ले गेवन। हा बा। दवाखाने मा लेगे छोरी दवाखाने। झल्ले गेवन ना, वते ती फोन किदे, ओर नाना पोरा देईन जामेलो तो। हा। ओर नाना छोरीरो। पोरा देईन येत। पोरान जामेलो तो ओन के भा, आपणी छोरी हनु हनु हेगो छ न डॉक्टर केरेच पूरो शरीर चिरून लागच। हा बा। अन रामराव बापून के भा, गोपा नायकेर पोतीर हनु हनु वेगो छ। हा बा। अन हनु हनु खबर आई छ जन रामराव बापू को ये दी लिंबू झल्ले जो। हा बा। अन वो छोरीन के लागो गिलासेर माई घोळताणी ले जान पराद। परा, परा। वो गिलासेर माई। ए, घोळन पराद। जन फोन किदो, बापू लिंबू देरो छन परादा केतो, बीमारी धास जाव छ, ओर नळी मळी काई बळे नी करन केरो छ। हा बा। हनु एक प्रकारे फोनेम को जन ओन डॉक्टर के उठती भा, एक बूंद जर वो छोरीर पेटेर माई पाणी चलेगो। हा, तो छोरी मरच। छोरी जागे मरच। मरच। जन रामराव बापू के लागो छोरी मरगी तरी बी। आपण छ। बच जाय तरी बी। छोरी आपण छ। वते ती वो लिंबू लायो। हा बा। अन वो छोरीन गिलासेर माई घोळताणी परा, डॉक्टर केर तो पूरो शरीर चिरणू लागच, येर नळी प्लास्टिकेर घालणू लागच। हा बा। अन वो लिंबू पराते बराबर रातोळा एक प्रकारे छोरीर चेकअप किदे, पूरी नळी जागेर जागे पर। जागेर जागे पर। असो चमत्कार वर्तावाळो रामराव बापू ये गोरमाटी समाजेर मा एक प्रकारे जागृत देवर र। वा, वा, वा। असो संत आपणेन पुन्हा मळछ क न मळछ येर भरोसो छेनी। वा। करा? हा। सेवा भाया एक साधु मेलो तो, सेवा तो आवता। मोती वाळो एक साधु मेलो तो, सेवा तो आवता। हे राम राम, बतायो चमत्कार। हे राम राम, बतायो चमत्कार। हा, मंदिरे पाछा चारा चढ गेलो जाना, उजे दी हेट पडा गे रे। शांतीनगर तांडेर माई दी बालबच्या मंदिरे परती कळस लगायेर टाइमेन उचेती पडताणी हेट जीव चलेगो तो। चलेगो, चलेगो। रामराव बापू मनख्या जीवते करच रे। करच, करच। असो गोरमाटी समाजेरो साधु, वा, वा। बंजारा समाजेर माई जलमेन आयो तो। आयो, आयो। ए थोरो उपकार छ वो संतेर। हा, धन्य। रामराव बापून सेवा भायान विनंती करताणी। वा, वा। मारे आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हा बरे। कोनी का? हा बरे। एरे सारू ए जिमणेर माई आताणी। हा। ऊच कार्य करताणी जायेर छ कीर्ती रूपेती लार। उरेर छ। उरेर छ। हा बरे। कोनी का? हा बरे। आवल्या भारताबाई सुंदर एक पॉइंट दिनी। हा, दिनी, दिनी। सुंदर एक वात की। की, की। का? हा। जे एक प्रकारे साडी येचेन आयवाळो कोर छ। हा बा। हा? हा, वो राजस्थानी छ। हा। हा बा। राजस्थानी कोरेन एक प्रकारे गोरमाटीर छोरी मत दो। हा, हा। बराबर छ, हमारा एक प्रकारे दारू पीवाळ। हा बा। साटान जायवाळ। जायवाळ। कोनी, पण एक प्रकारे जो भी कोई मजबूरी माई आताणी एक प्रकारे पाऊल वठाव छ। वठाव छ, वठाव। ई न वठाई चावळ। ना, ना। कोनी का? हा बा। हमारे एक प्रकारे बेटी बाळी पर अत्याचार वेरो छ। वेरो छ, वेरो। आपण नेहमी केऊ कराचा बा, गरबेर माई छोरी मार रे छा। मार रे छा। पण एक प्रकारे ओर पेक्षा तो, दुसरेन दे पेक्षा तो गरबेर माई मारा जको ठीक छ रे। ठीक छ, ठीक छ। दुसरेन आपण एक प्रकारे लोहीर रेताणी परके लोहीन दे पेक्षा गरबे माई मारा जको। हा, आचो छ। ठीक छ। हा बा। कोनी का? एरे सारू मुकाबला बंद किदे हमारा गोर शिकवाडेवाळ। हा। आछो किदे। मस्त किदे हो। नी तो गोरमाटी समाजेर माई। हा बा। खूप काय एक प्रकारेर आरे रावी वेरी ती महाराज। काय वेरो तो? आरे रावी वेरी ती। आरे रावी कोनी वेरी ती? हा। काई वेरी ती पण? हा। अरे जत दिटे वत लढाई कळे का वेरी ती नी। हे देन पण जो काय आपल्याला मार रे ते काय? हा, मार रे ते कोनी? हा? दिटे कोनी काय ते? काय? दिटो कोनी काय यूट्यूब पे? काय दिठो? मधुकर महाराजेरो, गणेश महाराजेरो। हा। हा। हा, वो बोलता बोलता मनक्या चुकीर पुतळारच काय गणेश भिया? हा, बोले। बोलता बोलता जाव तो शब्देरा शब्द येतो रोज मनक्यार। हा। बस काई छेनी। छेनी। पण एक काळेर गरज छ, अबाल की एक प्रकारे बाई, समाजेन एक प्रकारे तरुण पिढीन। हा बा। आज काळेर गरज छ, समाजेन संदेश देणो एक काळेर गरज छ। छ, छ, छ। का केरो छु म? का रे? शाळा शिकेता। गोरमाटीर छोरान शाळा शिकणू लाग्यावाळो। हा, शिकणू लागे। शाळा शिकेद। हा, आंग जायद। आंग जायद। अरे गो गोरूरो राज होटो लायद। होटो लायद। हा रे। कोनी का, हमारे एक प्रकारे गोरूरो गोरवटरा एक प्रकारे राज जर लाहेले। लाय, लाय। तो फक्त तरुण छिचार लावाळ छ। हा, तरुण छिचाप। काई बुडे डोकरी डोकरा लावाच काई राज आब? हा। हा, ओत लावाळ छ राज। राज जर होटो लाहे, हा। तो फक्त एक प्रकारे तरुण लावाळ छ। लावाळ छ, लावाळ छ। हा? हा बनी। पछ एर सारू हमार छोरी छोरान हा बा। शिकणो ई काळेर गरज छ। छ, छ। अन संघटित वेणो काळेर गरज छ। हा, छ। शिक्षणेवाळे मन एक प्रकारे अडाणी मनख्याम कवडा बदल छ। हा, खूप काई बदल छ महाराज, ओ माई। हा? हा बनी। शिक्षणेवाळो एक प्रकारे खेते माई जाय दो तम। हा बा। अन घर आय दो न वन जेवणेन बेस जाय दो। बेस जाय, बेस जाय। जेवणेन? हा, बेस जाय दो। बेस जाय दो, वन जेवणेन जर दी तीन परातेम जरी भाजी घाल दिने। हा बा। हा? हा बा। तो एक प्रकारे पदशीर जेवण करिये। करिये, करिये। हा? दी चपाती खाय। हा। आधो घंटा जेवण चाले। आधो घंटा जेवण चाले। हा, आज आपण शेतकरी वाकडा। शेतकरी जर खेते माईती आयो नी। हा, आंगड्या टाकी कन जाव। हा। हा, हात पग धोच। धोये। हा, कती भिजाय, कती न भिजाय। हा। वसे धोच, गडबड सडबड टाळले ते हात लुवच। हा। अन माईर घरेम जान बेसस। बेसिये। हा, ओन बाई ढेर दी चार प्लेटेम नंगाळ लाव। हा। आपण दी चार प्लेटे माईर खाय नी। हा, हा। शेक प्लेटे माईर एक जाग गरम गाला कर। गट्टम गाला कर नाखो। हा। अन वो जतरी बाटी काई बाई दिनी ती। हा। एक जाग चूर नाखो। हा। थेट कुळी ताणी हात भराय ताणी बाटी चालच। 15 मिनिटेम शेतकरी मोकळो। हा। एरे सारू बदल करे सारू। हा बरे। काईतरी संघटित वेणू लागे। हा बरे। हमारा एक प्रकारे छोरी छोरान शिकाणो काळेर गरज छ। अच्छा, अच्छा, अच्छा। कारण शाळा शिकेता। मार ज्यादा ज्यादा बाल बचारा। हा बा। मार बारक्या सोराच शाळाम जावा जा, 15 दन हेरे शाळा उघडी जेन। हा बा। पहिलीम छ। 15 एक दन वेगो जारो जेन। जारो। अन मन कु केरो, पप्पा 15 दन वेगे शाळाम, दवाळीर सुट्टी करा लागच। हा, 15 दन। मग केलाग तम छुट्टी छुट्टी ती कदरेच कोनती काय? हा, 2 वरस की छुट्टी जेती तमने। हो, ती कदरे कोन? बालबजा छुट्टी ती कदरेच कोन, दवाळीर छुट्टीर वाट देखरेच। हा, छुट्टी। अन हमार बालबजा ज्यादा ज्यादा शाळा माई कमी। हा बा। शिकेम कमी। कमी, कमी। लखेम कमी। हा, पण वखलडा घणे जास्त। हा। हा, वखलडी। बारीक बालबजा देखो तम, मराठा समाजेर रे तो, मारवाडी बामणेर रे तो, शाळा माईती जर आये नी। हा। दप्तर लाहेन हनु खुटीन अडका दे, हात पग धोले। हा। अन नाश्ता म्हणून काजू बदामेर रच। हा, काजू बदामेर। आपण बालबजा जर शाळा माईती आये नी। हा। ओतरा घळमेती दप्तर फेकाय डायरेक्ट घरे। हा, जोता परती कती जाव दप्तर, हा। धडक मारो भाई, टीव्ही मारो। किमी जाव दप्तर घरे मग। बालबजा कत जाय आपण? हा, वोतेती छुटेक डायरेक्ट वखलडी। हा। वखलडी जाय। हा। टप्पर, टापर, चुने, डबी, डबी, काई न काई एक खतेर तैली भरण घरला आवतो। हा। अन आव की पप्पान कच, पप्पा! हो। एवढी देख। हा। पप्पा कच मस्तच बेटा। पण हानू छेनी, दुसर लोक हानू छेनी। छेनी, छेनी। बालबजा शाळा माईती आवगो तो स्वच्छ एक प्रकारे दप्तर अडका दिये। अडका दिये। हात पग धोलिये। धोलिये, धोलिये। अन ओन नाश्ता सारू काजू बदाम रच। हा, रच, रच। आछे तर एक प्रकारे नाश्ता कर लिए। हा। अन एक प्रकारे अभ्यासेन बेस जाय। बेस जाय, बेस जाय। अभ्यासेन? हा, बेस जाय, ओ छिचा पर। बेस जाय। हा। वो एक प्रकारे वळण लगावा। हा। बालबचान, हा। पण हमेन बालबचान वो वळण छेनी। छेनी, छेनी। हमार बालबचा कन हम मोबाईल दे देरे छा। हा। बारीक बारीक बालबचान बी के रे भजन लगा दू काय रे भारता बाहेर? हा, चायनी, चायनी, चायनी। प्रकाश महाराज। हट। चायनी, चायनी। बरोबर तो चायत नी। तेरी मेरी लगा कचो। हा, तेरी मेरी। अन अब बारक्या कुंडार गाना निकळो छे रे। हा। बारक्या कुंडार काय गाना रो? मन ध्यान छे बाबू, गाना पिना ना दिया। हा। जाना मेरी जाने मन। हा। बचपन का प्यार। वो आवड़ो कावड़ो बालबचा हमार सारी ये टाळी, हानू हात कते धासाचन बचपन का प्यार। हा। सारी ये टाळी ना। हा। अन बालबचार हमार ज्यादा ज्यादा पबजी म नान। हा, पबजी, पबजी। हा। ये पछ ध्यान हमार। ज्यादा ज्यादा बालबचारो पबजी म नान। हा, पबजी पर। पेंडो हेगो हमारा तेरे एक छोरा। हा, हेगो, हेगो। अकोलान ले जान सुदो करान लाय बोना। हा, लाय। अकोलान लेगे सुदो करान लाय, गोळी मोळी दरान लाय, शाट दरान लाय, पण लोकून केनीच कळे दिनी कोनी येंडो हेगोच करता। हा, येंडो हेगोच करता। अन लॉकडाऊन माय ओर वायर झटाको मको जमच अभी। हा, जमच लॉकडाऊन में जमच। लॉकडाऊन में बी छिचार असे तरपडा रे ते, रिजर्वेशन आये तर गाडी पॅसेंजर रे तर लोकल रे तर काय हाय काहीच कोनी किदे, हा, कोनी केच कोनी। कोनी केच कोनी, आये तोच केव। अन पछ वो छोरार हम लॉकडाऊन एर माई जमाय। जमाय बा। लॉकडाऊन में एकच नंबर बाया वियो। यो, यो। एकच नंबर, फक्त अतरा घोळ वेगो, रातोणा जारो तो वरड। हा। अन 4 वाजता तांगडी होटो आरी ती। होटो आरी ती। अतराच घोळ वेगो में आणदेती वो छोरार बाया पार पडगो। पडगो, पडगो। अन 4 वाजता तांगडी वाट लगाय रहा जी। हा। लगा रे तांगडी। हा, लगा रे। 4 वाजता वाट लगाय जना। हा बा। येतडू रपिया दे सरुला रे जावच। रे जावच, रे। रपिया दे सर। हा। वाट लगाता लगाता डोकरीवर हातेम रपिया दे लागच। हा बा। रपिया वाट लगायर सरो येतडू हुबे वेरो। हुबो। अन सासू वरती पदर पाडलेन चलेगी। चलेगी, चलेगी। वरती, हा। बा मार जमाईर भेटलेनु जमाईर गळे माय पड जाऊं। हा, पड जाऊं। जमाई सरकगो एकडीन ब्याणे वाळ्यार गळे माय पडगी। पडगी डोकरी जा। अन वनच केरी। वनच केरी। लडे का। हा बा। मारी लाडली रो सोए गुनो वेगो तो माफ करले सरे लडे का। ब्यांडे वाळो थर दुजरो। थर थर दुजरो ब्यांडे वाळो। हा। हा। ई डोकरी म तो लडकाई छे, लडकी छे। आजी फेर फेरन ठपकार री। हा, ई किम धाटी गेला फडकी वडन मारसाम। हा, डोकरी आजी डबल गीत बोली। हा बा। हा, वन डोकरीन वाटो ई लडका ध्याने छे, लडका पेलो तो। हा बा। आता मार बा आज केला को लडका एवढी एवढी कर रोज केला। हा। आजी डबल समजान कुछ केला। काई केरी हो? लडे का। हा बा। मारी लाडली रो। हा। सोए गुनो वेजाय तो। तो माफ करले सरे लडे का। जन लडका बोलो हेटे ती। लडका हेटे ती बोलो। हा। ए याडी ए, म तारो लडकी रो धणी छे चाये याडी। म हुडू केला को रांड्या की मेती आहू। म ब्याडो जावळो टपडावा जावळो चुके लागो। हा बा। आतराज घोळ वेगो आणदेती वाया पार पडगो। हा बा। अन लियाय घर। हा। अन परते मरते ती जाना आवगे, 4-8 दन वेगे बाया ना। वेगे, वेगे। परते मरते ती जाजून आवगे। हा। 4-8 दन सुकेर संसार चालगो। चालो, चालो। अन जित्याची खोड मेल्या बिगर जात नसते। जात नसते। पबजी म येंडो हेमेल तो सरपंच साहेब। पबजी म येंडो हेमेल तो। हा। अन रातोणा 12 वाजता निंदेम सपनो आरो। हा, अन निंदेम गेम रमरो। हा, निंदेम पबजी। कुकेरो। हा। मार, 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 मार। आवगे, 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 आवगे। धास, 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 ढा, ढा, ढा। टरकन गोदडी फाडन ना सर। गपकन छोरी उठन उभरी गी। हा, अरे बाप रे, केला। मरी गे। सारो भर लिदी। हा, ओर बापेर घर चलेगी छोरी। ओर बापेर घर चलेगी। चलेगी, चलेगी। केनी की कोनी, काई कोनी, पसारो भर लिदी छोरी, ओर बापेर घर चलेगी। चलेगी माईर वाटीती। पछ ओर जठाणी, ओरी भोजाई पूछा वोना। हा। ओरी भोजाई, ओरी काकी, दादी, नी नंदा। हा, बाई। पामणेर काई दुख रोज बाई? काई केस भोजाई, पामणो रातेर 12 वाजे मार, मार, मार। था, था, था। आवगे, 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 आवगे। धरा, धरा, टर, टर, गोदडी फाडन फेक दिनो केला। तीन शाल दिन ते केला, मन आम चरा चर फाड नाकू केला। काई करू केला वो। नवी बाप दिनो जको चादर चिरा चिर फेक दिनो फाडताणी। अन काई रू केला वो चोरा कन। हा, आठ एक दन वेगे। वेगे, वेगे। ओर ससरो वोन लेन चलेगो। चलेगो ससरो। आठ एक दन। हा, लेन चलेगो। ओर ससरो वोन लेन चलेगो। लेन चलेगो। नंदा आवर केलागो, साधु कन लेगे ते, महाराजे कन लेगे ते। हा बा। आछो वोन लिंबू, धागा, दोरी से डॉक्टर कनती ओके करन लियाय छा, अब मार माराई करेनी, फार फाराई करेनी केलागो। हा, चाल। आवर तोन लेन आई। हा, चाल, पिंट्या सुधो वेगोच केलागा भाई नु करी। हा, छोरी केलाग मामा। ओ। मारे हैसियर माराडीन झल्ल्यो जो पण मावाळ कोनी। मावाळ छे हात्या के। वासीच कळे की भूते कन कुणा। अरे, असे भूते कन कसे जाय तम, रातोळा मार मारन फाडफाड टराटर चादर फाड्यो, गोदडी फाड्यो। हा, कसे ना होतो छोरी। कसे ना रे, एर सारू। हा। सवय आछी रखाडून बाल बच्यान वळण आछे लगा। हा वा। करन, हा। शाळा शिकेता। ये हमार चालू विषय पर, दिनेश भाऊ जाधव, बापू टीवी चॅनल, रेवाळो पुसद, ये हमारे भिया समती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और साथोसाथ, लखुसिंग हेमला राठोड सरपंच, ओंदुर समती 21 रुपया, किसन सोमला राठोड, ओंदुर समती 21 रुपया, गजानन उकंडी पवार, ओंदुर समती 21 रुपया, उकंडी लालू राठोड, ओंदुर समती 11 रुपया, गंगाधर लालू पवार, ओंदुर समती 21 रुपया, कुंडलिक लालू राठोड, ओंदुर समती 11 रुपया, गंगाधर लालू पवार, ओंदुर समती 21 रुपया, दीपा श्यामा चव्हाण, ओंदुर समती सुद्धा 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरू, चालू कार्यक्रम सुरू। करताणी ये जीवणेर माई आताणी उच कार्य करेर छ। हाव रे। बाल बच्चान ज्यादा ज्यादा शिकायर छ रे। हाव, शिकाव, अन शिकाव। बाल बच्चा भी शिकाते हो तो ध्यान नहीं दे रो, ओर फोन लगाए रो। हा बा। 8 दने माई भाई छोरान आपण अतरा पिसा नाके ते। नाके ते, कत कत खर्चो तो। हा, काई, काई। छोरार जे वाया भी होतो। हावनी। छोरार काई वाया हो आभाले रे। यो तो, यो तो। वोर, हम वोर हाड लेगे ते। हावा। जन एक प्रकारे संस्कृती जतन वोवडरी वोर हाडनी आछो एक किदी। हा, किदी, किदी। अन हम काई लेगे ते एवढी जको किदी जको कुचुम। हावा। हमार एवढी वराड चलेगो। चलेगो, चलेगो। परली वराडनी न एवढी वराडनी एक जाग भेट वेगी उंदरी। वेगी, वेगी। अन वोवडरी समदळ हमार समदळे उन शेरारी हो। हावा। अब वो कुकेरी। मारे समदळेना सोनेरी ती टाळी बाई, मारे ए समदळेना सोनेरी ती ये लो जाळेरो लोटा पाणी पीलो बाई, ये लो। मरग्या काय रे, बाटी खाते कोनी काय? ये लो लोटा पाणी पीलो बाई। तमार आखी बार काय गंगोळा चिटक एक काय आज? जरा दमेती बोलणं लागत गीत। दमेती कसेन रे बोलू, कुण आटारो कोनी नी। वो काई केरी याडियो। ए, सांभळ रे तू। हा। वो समदळ केरी। हा। मारे समदळेना सोनेरी ती तळी बाईया मारे। समदळेन सोनेरी ती तळी घालो करन केरी वो। हा, केरी, म्हणजे हमारे एवढी बाई उन केरी वो सोनेरी ती तळी घालो भा। घणमेरी पामणे आईच। ये लो जळेरो लोटा पाणी पीलो बाईया, ये लो। जळेरो लोटा पाणी पीलो बाई। असो सत्कार कररी हमारे एवढी री। करी, करी। हमारे एवढी री बाई उर सत्कार कररी हो। करी, करी। अन मार भोजाईने आमेली ती पुनाती वो केलाग नानक्या। हो। वंदूर नाही हम शेरावा काय रे यांधून। हा। मको भोजाई तम पुनान रो छो। हा, एवढी। अन घण दनेम आजच आई छो मको। हा, एवढी काई तमने मालूम छी के लागो। तीन भोजाई मारी ओढती आईन मन केरी, नानक्या हम बी शेराव छा। हा। मारी भोजाई काटा पिन करन, पावडर लगान, हानो गजरा मजरा, बाफणी कतरा न ये बाफ। हा, ई काई आदत छ गो महाराज? ये बाफणी तमेन अडचण काई आव जे, काई चुलीम अडकच? हा, का आटो असे आटेम पडच, का धोणो धोयर वल्डाम अडकच, कलप लगार कलपेम अडकच वो। हा। वो काई करच वो? एवढी छेनी वो। हा, छेनी, छेनी। आता छेनी वो, मुंबई हेती वो, वो तिथे आवगी वाया सारू। हा, बर। वो के लाग, नानके हम एकच नंबर शेराव छा। हा, शेराव। फक्त तू सांभळ, मको हिसाबेती भोजाई, तमेन पुनारो न खेडारो काई हिसाब लाग कोनी। लाग कोनी। हिसाबेती। हा, बोल के लाग भोजाई। मार मोठ भोजाई वठाई। हा। मारे समदाळेरो दोष ताये चिकू वाळो कोर। तू लार लार सरको। म सरकरो लार लार नानक्या। हो, अतराच कोनी। हा बा। आंग तो सांभळ। एक कडवा रे बच के लाग, सांभळ। हा। हा। अन बोली आजी तार भोजाई कडवा। बोली। हा। समदळ खादी काई चिकू तोन बोलो काई कोर। वराड तमट लाव के लाग, तांगडी तमट लाव, म चालो के लाग। म के लागी तांगडी न वराड तमल ला। हा, म चालो के लाग। येती जतन वेवाळो छेनी, फक्त हमार खेडापाडार माई जतन जर वेतो, हमार याडी भेन एक प्रकारे जतन करेवाळी। हा बा। ये गोरमाटी समाजेर संस्कृती जतन करच रे। करच, करच। कोनी का? हा बा। जीवनेर माई आथाणी उच्च कार्य करेच। हा बा। आणि एक नानक्याच भजन मार एक प्रकारे वेळेर अभावी छ मन। बा। कहा एक प्रकार हमार प्रकाश महाराज बाईने नामेले छ। वा, वा। वेळेर अभावी छु म। छ, छ। एक नानक्याच भजन बोलू छून मार कार्यक्रमेन थांबू छु। करण भजन को। हा। कपाळेरी शोभा मालक तारो बाईये सेवा कर रामा रे माईया। ए कपाळेरी शोभा मालक तारो बाईये सेवा कर रामा रे माईया। हा, हा, साहेबराव। साहेबराव महाराज। कन, कन बोलणी उचो। हा, पायठंगीकर, गोरसेनार सचिव। गोरसेनार। हा, गोर सिकवाडीरो सचिव। हा, महाराष्ट्र सचिव, वंदुर समिती, 101 रुपया पारितोषिक, धन्यवाद। वंदुर सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रमेन सुरुवात। वाह। बाहेर बोला तो पाच पाच मनक्या लिस्ट करेन येते। हा बा। अब तो से बेठे छो हेट। थंडी लागरी जा बोल। काई खराब छो रे ता। थंडी लागरी ते बेर। हा, हम चाले दाचा। चाले दाचा। हमेन कस तम चाले दो। हा, हा की। कपाळेरी शोभा मालक तारो बाई, सेवा कर रामा रे माईया। कपाळेरी शोभा मालक तारो बाई, सेवा कर रामा रे माईया। ए, परभाती उठणो, आंगोळी करणो। तुळसी रे झाडेन पाणी घालणो। अरे बाटे। ओ मालकेरे पगेम पडणो। बाई, बाई, ए, सेवा कर रामा रे माईया। कपाळेरी शोभा मालक तारो बाई, ए, सेवा कर रामा रे माईया। परभाती उठणो, आंगोळी करणो। बोल, बोल। ओ तुळसी रे झाडेन पाणी घालणो। हाव रे, हावा। ओ मालकेरे पगेम पडणो मारी बाई ए। सेवा कर रामो रे माई। परभाती उठती जावे याडियो। हावा। तुळसी झाडेन पाणी घालती जा। हा। हा। घालच महाराज हो। तुळसी झाडेन पाणी घालेर वेगो। हावा। मालक कती जरी विय गामे माई। हा, तो धुंड धांडन लाती जाव। कती गामे म्हणो तो धुंडन लाती जाव। हा। अन पगे माई चाळ उठती जाव। अब सेवा, अब घरात न रे काई कर बाई। हा। मग धुंडन लाना सेवा करू लागेल। कोनी का? हा, ओर पगेम पड जाती जा। हा। नी तो खुर्ची पसार देती। ओर अंगुठान कुकू, कपाळेन कुकू, हा। कानेन कुकू, हा, गळेबार कुकू, लगाती जाव। दंडेबार कुकू। का पती परमेश्वर छ। हा, सरी, हा, पती पती परमेश्वर छ, वती परमेश्वर छ। हाव नी। कोनी का? हा। एर सारू सेवा करती जाव मालकेर। हा, करच, करच हो। घणे महाराज लोक रेच। हा, मालकेर सेवा करो। हा। मालकच कत घरचं महाराज। 3-3 घंटा मालक लाग बाईकेर सेवा करत। ठीक छ, वो तुळशी झाडे धोका धोकेत बंधू। हा। पण तुळशी झाड ही छेळी रखाडरी कोनी। छेळीच खा जारी तुळशी झाड। बराबर छ। आपण आंगडा छेळी खा कान कमी करा। हा। बादेम तुळशी झाड लगा। तू केरो जु। हा। मालक बी वोन एक प्रकारे वसो परमेश्वर सरीक लागच। लागच, लागच। हा बा। मालक घर छेचान बाई सेवा केर करेवाळ। हा, केर करेवाळ छ। का केरो छु म? हा। कपाळेरी शोभा मालक दारो बाई। सेवा करा रामा ओरे माईया। ए कपाळेरी शोभा मालक दारो बाई। सेवा करा रामा ओरे माईया। ए चांदी मांग मत बाई, मळ जाए पुन्हा। मालक थाई तारो खरो दागिना। अरे पठे। हा, थोडसे गो विचार करे मारी बाई, सेवा करा रामा ओरे माईया। ए कपाळेरी शोभा मालक दारो बाई, सेवा करा रामा ओरे माईया। चांदी मांग मत बाई, मळ जाए पुन्हा। वा, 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 वा। मालक थाई तारो खरो दागिना। हा, ई खरो दागिना। तू थोडसे को विचार करेस मारी बाई ये। सेवा कर राम ओरे माई। कोनी का? हा। मालक छ। हा वा। एक प्रकारे दागिना छ। हा। दागिना तो तमेन कनाई मळ जाय। कनाई मळा। पण खरो पती परमेश्वर छ, एक डाव चले कोनी। हा, ई फेर मळेवाळोच काई। हा। ई मळेनी डबल। पण बाईन पतीती कत गमरो। पहिले वर्षी काई मार बाया आवी होतो। हा। जन बाईर बोलेर पद्धत म्हणजे पद्धतच रे। हा। म काई साकऱ्यान चलेगो। चलेगो, चलेगो। मन कत जारे छो तम। हा, कनावाळ छो तम। हा। काई लावाळ छो तम। हा। पेले वर्षीर भाषा। पेले वर्षी। हा। अन दुसरो वर्ष निकळा, दुसरे वर्षेर भाषा बदलगी थोडा थोडा। हा, थोडी बदली। हा। कत जारो छी तू? कनासिक आवळ तू? हा। मको काई वेगो गडाई? हा। मको वेरो हेणो बा, ये देखा देख एक प्रकारे। हा, देखा देख चाल रो। चाल रो। चाले केला। तिसरे वर्ष, बाल बच्चा, माल बच्चा वेगे, मन एक छोरा वेगो, तिसरे वर्षी भाषा चकच बदलगी। हा, बदलगी, बदलगी। हा। हा। ए, गोलिया। हा। हमार वांदर दिसावत काय कती? सारी लोक सोयाबीन काटेन चले गे, वो उंडीच बोटाप छिदो यार। घर आजो बाटी माटी गल्ला। हा। सारी लोक खेतेम चले गे, कनासिक आवच को यार। बदल वच। हा, वच, वच। भाषार बदल। हा, वच। वच भारता बाई सोबतेन आज मार पेलो कार्यक्रम छ बापू। हा, जरा। आणि येरमाई बाई जरा खंड मार हुकरोई बी है। हा, तो आताच के देस। केस मत आता मन हेट बेसन के देस। वो हावनी पछ वोवडी सिंदे दा। वो काई तार घर आवाच काई के तो ना। कोनी नी, यूट्यूब कहा, हा। मुकाबला मेर मन क्या छेईचा। छेनी, छेनी, जायचं मत तू। म घणो धाकेती बसतो, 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 आते लोगो आयो छु, मन एके दने तीन तीन फोन आवते ते मुकाबला सर। हा, वो जातोय मुकाबलाम ढेर। हा। पण वो दी टांगन एकच हात छ। कारण मुकाबलाम जाई। हा, हा। बराबर छ। हा। का कत कसो टाइम आहे यार, केतो आई। केतो आई, केतो आई। दीदी हाते वाला, दीदी हातेती लढली है। हा। पण एक हाते एक हात पकडन निरा मुंडो ठेचत काई करेवाळो। का बराबर छ? हा। अबे लगो टाइम से मार हेगो मारा। हेगो, हेगो। हा, उदे। तारो हेगो मारा अतरा बोलतानी, आता कार्यक्रम विराम दूचू। शेवट भगवंतेन प्रार्थना करा, प्रार्थना। करे रो। एकच वळी ईश्वरसिंग बापूर प्रार्थना करू छु। मार कार्यक्रम थांबू छु। करण भजन केरो, करण भजन। केरो छा। हा, गोरमाटीरी ललकार रे सा। तोना हाक मारू चु बारा बार रे। बापू विचार रे। बापू विचार रे। हा, गोरमाटीरी ललकार रे सा। हाक मारू चु बारा बार रे। बापू विचार। रे तोन। वा, वा। हाक मारू छू बार बार रे। शाबास। बापू ई सवार।